घर म झाड़ू भी लगाथन, तो झाड़ू लगाए के एक पकड़े के भी एक तरीका होथे। अगर वो तरीका ले ना पकड़ के दूसरा तरीका ले पकड़ो, तो घर में झाड़ू भी साफ ढंग से नहीं लगा सको। तो ये तो फिल्म डायरेक्शन करे के बात है। तो आप डायरेक्शन करत हो, राइटिंग करत हो, एक्ट करत हो, चाहे जो भी करत हो, ओकर ले आप ला जो भी माध्यम आपके शहर में मिलथे, ओकर प्रशिक्षण लेके जरूरत है, आपको लेना पड़ेगा। देखो, यहाँ के दर्शक तो अभी तक के हमारे यहाँ जो फिल्म जो बनत हे, लव स्टोरी, पारिवारिक फिल्म दिखाते हैं अभी तक के, यही जॉनर के फिल्म चलत हे। ये फिल्म में कहा जाए, हमार जो संस्कृति है, जो कला है, वो सारी चीज आप ला ये फिल्म में देखे मिले। जो हमन दिवाली जो त्योहार मनाथन, जो ट्रेलर में आप मन देखे घलो हो, जो गौरी गौरा से स्टार्ट है, तो वाकई में बिल्कुल उम्मीद है मोला कि दर्शक मन ला ये फिल्म बिल्कुल पसंद आए। दर्शक हमार सिनेमा घर तक जरूर जाके देखे और अपन मया दुलार हमन ला दे। आपकी जो फिल्म है, जी। मॉडर्न छत्तीसगढ़िया कितना, क्योंकि अभी क्या हमारा कल्चर दो तरह का हो गया है, मॉडर्न छत्तीसगढ़िया भी हो गया, कितना अट्रैक्ट करेगा वो मॉडर्न छत्तीसगढ़िया और जो देसी हमारे गाँव के जो छत्तीसगढ़िया है, कितना फर्क है दोनों में, कितना अट्रैक्ट उन लोगों को करिए, बताइए। ये दोनों में कोई फर्क नहीं है, काबर कि आज गांव के आदमी शहर में घलो रहिथे और शहर के आदमी घलो गांव में घलो रहिथे। तो दोनों चीज एमा आप मन ला ऐसे नहीं लगे कि ये फिल्म 2 साल बन के रेडी है, तो आप मन ला ये नहीं लगे कि ये फिल्म बहुत पुराना है। आज भी वो मिर्च मसाला वो फिल्म में बिल्कुल मिलही। जी। मॉडर्न छत्तीसगढ़ी और गांव वाली छत्तीसगढ़ी, तो सबसे पहली बात तो ये है कि मॉडर्न होए बर आदमी ला अपन सोच से मॉडर्न होना है, है ना? बड़ा बड़ा बिल्डिंग है, बड़ा बड़ा पुल बना लेने से तो मॉडर्न हो ही नहीं। और सबसे बड़ी बात, जो बड़ी बात है कि भावना जे होथे, अगर सड़क पर एक कुत्ता ला अगर कोनो गाड़ी ठोक देथे और मर जाथे, तो जेन मॉडर्न है, ओला भी वही दुख होही और जेन गांव से आही, ओला भी वही दुख होही। तो हमर घर सारे जिंदगी में जेन घटना घटथे, वो घटना से हम प्रभावित एक एक तरीके से होथन, कोई ज़्यादा होथे, कोई कम होथे, फिर उसका असर तो होथे हमर। तो हमर जेन प्रेम कहानी है या हमर जो मानवीय रिश्ता है, जो बाप बेटा के रिश्ता है और भाई दोस्त के जो रिश्ता है, वो जो असर है, वो पिक्चर में देखे ला मिले और ओसे मॉडर्न भी जुड़ी और छत्तीसगढ़िया भी जुड़ी। और जेन अपन संस्कृति ला भूल गए है, ओला तो फिर ओकर कोनो इलाज नहीं है। हम कतका भी मॉडर्न हो जाबो, लेकिन हमला अपन संस्कृति ला बचाए बर रखना है। का है, हमर संस्कृति बेहतर है या हमर भारतीय सभ्यता बेहतर है, मैं ये नहीं बोलूँ। जेन संस्कृति जहाँ चलथे, वो वहाँ बर बेहतर है। पश्चिम में जेन चलथे, वो पश्चिम बर बेहतर है। शक्कर बहुत अच्छा चीज़ है, लेकिन दाल में आप डाल दो तो ओकर स्वाद खराब हो जाएगा। तो वैसे ही हम पाश्चात्य सभ्यता के तरफ जेन बढ़त है, वो यहाँ पर नहीं है। वो हमारे एटमोस्फियर के हिसाब से जेन सभ्यता, जेन संस्कृति हम पालत हैं, हमारे बुजुर्ग मन हमारे दे है, वो हमारे है। तो वो पिक्चर में जो है, वो जितना भी मेंबर देखी हो रहा, दर्शक देखी, चाहे वो कहीं के भी हो, वो सबको ला एक के बराबर अनुभव कराही, एहसास कराही। काबर कि ये एहसास के बात है, भावना के बात है। अब भावना तो सबको बराबर एक, सबको जन बराबर एक ही होते हैं। जैसे थिएटर जेन है वो अभिनेता के माध्यम है और फिल्म जो है वो निर्देशक के माध्यम है। वो एकर सेती कि आप थिएटर में, नाटक में कतका भी रिहर्सल करवा लो अपन कलाकार ला, अभिनेता ला, अब ओला बोलना है कि आप ऐसे बैठ के, ऐसे बैठना और ऐसे घूमना है, लेकिन वो जेन शो के समय ऐसे ना घूम के वैसे घूम जाएगी, तो पब्लिक ला वही समझ में आएगी कि ऐसने बताया हुई निर्देशक। और फिल्म में का होता है कि अगर आप कुछ गलत करते हो तो शूट के समय निर्देशक ओला कट, कट, कट करथे और जब ओला ओकर चीज मिल जाथे तब ओके करथे। और ओकर बाद भी जब एडिटिंग में ओला नहीं पोसाए तो फिर रीशूट लगा के फिर से दोबारा काम करथे। तेकर सेती दोनों माध्यम अलग है। यही से ओकर बाकी के जो टेक्निकल जो चीज है, थिएटर में जो लाइट होथे वो फिल्म के कैमरा के काम करथे, है ना? तो राइटिंग और डायरेक्शन में दोनों जगह करे हो तो मेहनत दोनों जगह है, बराबर की मेहनत दोनों जगह है। कोई भी चीज़ कोनो से आगे नहीं है, कोई भी चीज़ कोनो से पीछे नहीं है, कम ज़्यादा नहीं है। समर्पण वहाँ भी है, समर्पण यहाँ भी है। और सबसे बड़ी बात है कि आप थिएटर करते हो या फिल्म करते हो, एक सबसे बड़ा सवाल ये उठते हैं आपसे कि काबर करते हो। अगर मैं फिल्म बनाया हूँ तो मैं काबर बनाया हूँ फिल्म? तो ये है कि मैं जेन चीज़ ला देखता हूँ वो चीज़ मोला परेशान करथे, और जब मैं परेशानी के हल ढूंढे बर जाता हूँ तो एक कहानी मोर सामने आती है, और मैं चाहता हूँ कि वो परेशानी के जो सॉल्यूशन मैं लेकर के आया हूँ वो मज़ेदार ढंग से अपन दर्शक मन ला बता दो, ताकि वो अपन संस्कृति से जुड़ जाए, अपन परेशानी के समस्या के निवारण से जुड़ जाए और वो ओकर जिंदगी में हंसी खुशी आके ओकर तनाव ला दूर कर सके। एक फिल्म मेकर होए के नाते, एक थिएटर आर्टिस्ट होए के नाते मोर ये समाज में जिम्मेदारी है। एक रेशम के कीड़ा जो मरे के पहले दुनिया ला कुछ दे के जाथे, हमन तो इंसान हैं, ये हमारी जिम्मेदारी है। ये सोच के मैं थिएटर फील्ड खोले। पहली कि आप का कर सकत हो, का नहीं कर सकत हो, पहली बात। दूसरी बात, अगर मैं डायरेक्टर बने के सोच रखत हो या इच्छा रखत हो, तो मोला अपन आप ला डायरेक्टर बनाए बर प्रशिक्षण लेके जरूरत है। हमारे इंस्टीट्यूट नहीं है, है ना, विधिवत सिखाए वाले कोनो संस्था नहीं है। हमारे यहाँ सीखे के, प्रैक्टिकल सीखे के एक ही जरिया है कि जहाँ भी छत्तीसगढ़ी फिल्म बनथे, ओकर जो डायरेक्टर है, ओकर असिस्ट बन जाओ। दुनिया में कोनो भी काम आप उठा के देख लो, अगर हम सामान्य तरीके ले बात करबो, है ना, डिग्री एती ओती ले इकट्ठा करे के बात तो नहीं करो मैं, सामान्य तरीके ले बात करबो, तो अगर हम घर में झाड़ू भी लगाथन, तो झाड़ू लगाए के एक पकड़े के भी एक तरीका होथे। अगर वो तरीका ले ना पकड़ के दूसरा तरीका ले पकड़ो, तो घर में झाड़ू भी साफ ढंग से नहीं लगा सको। तो ये तो फिल्म डायरेक्शन करे के बात है। तो आप डायरेक्शन करत हो, राइटिंग करत हो, एक्ट करत हो, चाहे जो भी करत हो, ओकर ले आप ला जो भी माध्यम आपके शहर में मिलथे, ओकर प्रशिक्षण लेके जरूरत है, आपको लेना पड़ेगा। काबर कि जोन चीज भी आप पाना चाहत हो, पहले वो चीज के काबिल बनना जरूरी है। बगैर आप ड्राइविंग सीखे कार अगर लेके निकल जाओ तो का होही? ये वही चीज है। तो हमला प्रशिक्षण लेना जरूरी है, हमला समझना जरूरी है। और जैसे भी लव स्टोरी वाले बात आए रहिस हे, तो कोई भी कंटेंट होथे ना, तो सबले पहले ये देखे जाथे कि ये जेन विषय हमारे पास है, ये विषय कौन से सब्जेक्ट पकड़ के हम दर्शक मन के सामने रखें, ताकि दर्शक उस सब्जेक्ट ला देख करके हमार बात ला भी समझ ले। तो सबले पहली लव स्टोरी आथे कि लव स्टोरी हमारे पूरे हिंदुस्तान में बहुत प्रचलित रहिस हे, है ना। लव स्टोरी में मतलब यहाँ के तो जेन प्रेमी प्रेमिका है, ओकर नाम भी साइंटिस्ट टाइप के भी है, वो ओकर मन के नाम है, तो एकर मन के भी नाम जिंदा है आज तक। तो वो चीज हमन पकड़थन और ओकर सहारे बाकी की सारी चीज हमन में जोड़ देथन। जैसे एमा आपको ला देखे ले मिलही कि एक बेटी अपन माँ बाप बर बराबर का का करथे, एक बेटा अपन माँ बाप बर का का कर देथे। एक जेन छत्तीसगढ़ के मूल निवासी है, जेन पलायन करके जेकर पिताजी बाहर चल गए, दिल्ली चल गए, वो जब यहाँ लौट के आइस, तो वो यहाँ छत्तीसगढ़ में का का करत हे। इस फिल्म में हमको किस तरह का लव स्टोरी देखने मिलेगा? गांव वाला, पारिवारिक, या आजकल जो शहर में जो लव स्टोरी चलते हैं उस तरह से? कैसी लव स्टोरी होगी जो फिल्म में देखने को मिलेगी? वही है, मतलब वैसे आप गांव हो या शहर हो, वो चीज़ें बस ये चेंज होती हैं आपकी। जैसे अब शहर में जो लव स्टोरी है, वो लोग मिले बर कैफे होथे, कैफे में आके मिल लेथे, मरीन ड्राइव आके मिल लेथे, गांव में जाथे तो तरिया तालाब में मिल लेथे, पहाड़ जंगल में मिल लेथे, पर भावना दोनों के एक ही रहिथे। तो वहाँ कैफे में बैठ के भी वही बात, संस्कार के बात है। अब वो लोग, दोनों ला जेन संस्कार मिलिस हे, अब तो टाइम पास लव हो गए है, है ना, कि भाई ये तो खाली टाइम तक 2 साल तक हम तो कर लेते हैं, लेकिन जो सच्चा प्यार है, तो ओकर तो एक ही भावना है, चाहे वो हिंदुस्तान हो, चाहे वो बांग्लादेश हो, चाहे वो अमेरिका हो, चाहे इंडिया हो, कोई भी हो। तो यहाँ के फिल्म का डिफरेंट जोनर की फिल्म क्यों नहीं बना? बनथे सर, बनही। अभी एकर बाद में जब फिल्म लाहूँ, मैं सब ठीक कर दूँ। वो लव स्टोरी कम, यहाँ के जो मितान प्रथा है, वो शूट हो गए पिक्चर। मितान प्रथा आप सब जरूर मालूम होही, जेन दो व्यक्ति के विचार मिल जाथे तो मन धार्मिक अनुष्ठान करके एक दूसरा ला मितान बन देथे। ओकर आधार पे हम एक फिल्म बनाए हैं, मैं सब ठीक कर दूँ, वो आही। ओकर बाद हमर एक फिल्म आही ध्रुवा, जो माओवाद, जो यहाँ के सबसे बड़ी समस्या है छत्तीसगढ़ के, ओकर ऊपर लव स्टोरी है। फिर सब बने बने मेडिकल के ऊपर है, जो मेडिकल में अभी जो सेवा जो धंधा हो गया, ओकर ऊपर है, वो भी लव स्टोरी है। फिर ये हमर फिल्म के एसोसिएट डायरेक्टर है नेहा साहू जी, ये अभी एक फिल्म पर रिसर्च करत हे, गौरी। ये कापू, जेन हमर छत्तीसगढ़ में कापू है जशपुर के पास में, वहाँ पर जेन मानव तस्करी होथे, वो मानव तस्करी के ऊपर मा जेन 12-12, 13 साल के नोनी मन ला यहाँ से ले जाके दिल्ली भेज देथे, बड़े बड़े पॉश इलाका में ओमन ला बेड़ियाँ डाल के, बेड़ी डाल के ओमन ला बांध देथे और ओमन ऑफिस चल देथे। 12 घंटा ओमन वैसे ही, काबर भाग मत जाए, और ओकर घर वाला मन ला 3000 रुपया देथे। मैं जशपुर गे रहे हूँ, तो वहाँ पर एक बिंझवार करके एक जाति है, वहाँ के एक नेता उमन ला 1 लाख रुपया के चेक मिले रहिस हे, तो वो नेता ओला 15,000 पकड़ा के बाकी के 85,000 खा गे, और ओला मालूम नहीं है। वही जशपुर में एक लड़की हा 500 रुपया एडमिशन फीस बढ़ गे रहिस, ओकर सेती आत्महत्या कर लिस, सीतापुर में आत्महत्या कर लिस। कंटेंट है। अभी हमन ऐसे ऐसे कंटेंट लेके आबो, जेन छत्तीसगढ़ के कंटेंट है, और छत्तीसगढ़ में ऐसे कंटेंट है कि अगर आप बना दो तो आप ला ऑस्कर मिल सकता है। अगर कुछ और बनाओ ना बनाओ, गौरी जरूर बनाओ। बनही, ओकर डायरेक्शन यही करही। ये करीब करीब 25 मानवाधिकार कार्यकर्ता, प्रेस रिपोर्टर और पुलिस वाला मन संग बातचीत करे हे, ओकर मन संग कन्वर्सेशन एकर जारी है, स्क्रिप्ट भी यही लिखे है। और मतलब दो-तीन दिन तो मैं डिस्टर्ब हो गए रहिस हे, मतलब अतका ज़्यादा वहाँ से वो मतलब जेन डाटा मिलिस हे लड़की मन के और नोनी मन के, मतलब बहुत खतरनाक स्थिति है, बहुत खतरनाक स्थिति। सबले पहले सबला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ दिलेश साहू। ये फिल्म एक पारिवारिक फिल्म है, बहुत अच्छा फिल्म है जो बन चुके है, जेकर निर्देशक करे है गुलाम हैदर मंसूरी जी, जेकर निर्माता है श्री मोहित साहू जी। मैं बोलूँ जनता मन ला कि ये फिल्म जो हमर छत्तीसगढ़ के जो कला संस्कृति जो अभी तक जो फिल्म देखते आते हैं, सारी चीज़ ये भी फिल्म में जो हमन दिखाए गए हैं ये फिल्म में, बिल्कुल आप सब ला देखे बर मिलही उस टाइप से। और मैं अलग डिफरेंस बोलूँ तो मोर काम सबसे अलग हट के ये फिल्म में बहुत शानदार काम करे हे सबो कलाकार मन घलो, और जोरदार कंप्लीट फिल्म है। फिल्म के गाना जो शूट होए हे, धमतरी में शूट होए हे और दुर्ग भिलाई में शूट होए हे दो गाना। जी। कहाँ कहाँ दिखाए जाए फिल्म ला पूरा प्रदेश भर में? छत्तीसगढ़ के 13 सेंटर में रिलीज होत हे सितंबर 3 तारीख को। रायपुर में कहाँ चलही? रायपुर में श्याम टाकीज में रिलीज होत हे। सबसे पहली तो आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं रियाज खान। आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि 3 सितंबर से हमर फिल्म लगत हे मोर जोड़ीदार 2, जो बहुत ही अच्छा पारिवारिक फिल्म है। ड्रामा, एक्शन, रोमांस, सब चीज़ देखे बर मिलही। का है कि अच्छा फिल्म के देखे के मज़ा सिर्फ थिएटर में है। तो मैं आप मन से गुजारिश करूँ कि ये पिक्चर थिएटर में देखो। और एक बात, कुछ समय पहले भैया एक सवाल करे रहिसे कि देसी छत्तीसगढ़िया और मॉडर्न छत्तीसगढ़िया में का फ़र्क है। तो मैं आप मन ला ये बताना चाहत हूँ कि देसी छत्तीसगढ़िया के जो कैरेक्टर है वो मोहन करे है और मोर कैरेक्टर के नाम है कमल, जो मॉडर्न छत्तीसगढ़िया के रोल करे है। मगर दोनों में सिमिलरिटी ये है कि दोनों अपन कला संस्कृति से जुड़े हुए हैं। कमल भले दिल्ली में रहिथे, मगर ओकर माटी के खुशबू, ओकर बोली भाखा सब छत्तीसगढ़ी है। तभी वो छत्तीसगढ़ी आथे, छत्तीसगढ़ी में बात करथे और छत्तीसगढ़ में आके अपन काम करथे। जो पिक्चर में ओकर काम है, वो काम आप मन ला टाकीज में देखे मिलही। सर, जैसे बहुत सारे फिल्म आत छत्तीसगढ़ी में, लेकिन एक डायरेक्टर के नाते आप ला कितना चुनौती है एक अच्छा फिल्म दे बर दर्शक मन? मैं जैसे पहले बोले रहे हूँ कि मैं फिल्म काबर बनात हूँ, तो मोला चुनौती कोनो भी दूसरा फिल्म से नहीं है। मोला चुनौती ये बात से है कि मैं जेन सब्जेक्ट ला काम करत हूँ, जेन सब्जेक्ट मा, वो सब्जेक्ट ला मोला साबित करना है, प्रूव करना है, और सब्जेक्ट को लेके मैं जेन चाहत हूँ ये बात दर्शक तक पहुँचे, वो बात ला पहुँचाए बर मोला जेन मेहनत करना है, मोला चुनौती वो है। तो वो चुनौती से मोर दिमाग नहीं हटे, तो बाकी फिर मैं कहाँ सोचूंगा? मैं वही सोचत हूँ, मैं कैसनो करके ना दर्शक ला ये बात पहुँचा दूँ और मोर जेन जिम्मेदारी है सामाजिक उत्तरदायित्व के निर्वहन के, वो मैं पूरा कर दूँ। मोला ये चुनौती है। आप सबसे, जम्मो छत्तीसगढ़ वासी से और छत्तीसगढ़ के बाहर जेन हमर छत्तीसगढ़ वासी है और बाकी सब झन, आप सब दर्शक मन से हमारा अनुरोध है कि आप 3 तारीख के छत्तीसगढ़ के जेन जेन सिनेमा घर मा मोर जोड़ीदार 2 रिलीज होवत है, वहाँ जाके फिल्म ला देखहू। हमन आप ला वादा करत हन, ये फिल्म आप सब परिवार बैठ के देख सकत हो। आप ला बड़ मजा आही फिल्म देखे में, बड़ आनंद मिलही। ये आपके भरपूर मनोरंजन करही और आपके जीवन के हर एक पहलू, हंसी, खुशी, कॉमेडी, ड्रामा, ट्रेजेडी, सब कुछ बहुत अच्छा ढंग से, बहुत बेहतर ढंग से एमा आप मन ला देखे बर मिलही। आप जरूर जाहू, हमर आप मन ला अनुनय करत हन, आप से विनती करत हन, जरूर जाहू। ये फिल्म के एक ही डायलॉग सुनाहूँ, बहुत कुछ है भाई बताए बर, लेकिन सिनेमा घर में जाके जरूर देखो। तो एक ही डायलॉग बोलूँ, अब तो बता दे, बनबे मोर जोड़ीदार। मैं आप मन ला डायलॉग तो नहीं सुनाहूँ, मगर आप मन से एक विनती करहूँ कि छत्तीसगढ़ी फिल्म बहुत अच्छा बनथे और ये फिल्म तो बहुत अच्छा बने हे और अच्छा फिल्म के मजा सिर्फ सिनेमाघर में हे। तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि आप मन ये फिल्म सिनेमाघर में देखो।